पेट पर तजामा बाप बाप चिल्लाता है। पहले खोला पहले बरदान दे। पहले खोला कोला ना पहले बरदान दे। पहले खोला कोला पहले एक खाली खोल के तो देखा कोला पहले कौनो बात ना देखी उदाहरण साजी हम रउआ के एगो रोल देवल चाहता भगवान भोलेनाथ के तो रोल के अदा कर देब खोदा पक्का पाका एगो यहाँ खातिर ताली बजाई आप सब। वाह ये तब से राउर नाम बहारन सा ना रहे हाँ राउर नाम महादेव वाह कौन देव आदे वाह वाह महादेव के त्रिशूल लाओ चंदन चलो डमरू लाओ भभूत लाओ चंदन तैयार कराया जाए। तैयार कराया जाए महादेव मेकअप मैन एगो कुर्सी कुर्सी एगो दी डमरू डाल डमरू बाप रे खांसियो हराने को ले भाई चली बैठी तो अच्छा धोती पहनाइबो पहनाओ जल्दी भड़क भड़क मेकअप हो जाए तो अरे सूखा पाउडर नहीं के बाबू दे दो ज्यादा उनका के उठान बैठान मत कराओ दिक्कत बा शरीर नु बा भाई कह देता मेकअप पर आंख मुदी श्रीमान आंख मुदी भोला दे वाह मेकअप होता हाय जरूर हां तो पाउडरवा मिले तो विकास कल एगो डिब्बा देख ले ठेकोई त तारा दोनों जने पर तो उ जोरे लनु हमार क्या ही बढ़िया बोलेला उसे काहे ना रखेला जल्दी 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 दोसर नहीं खे श्रीमान खड़ा होके आई वाह ये टोपी डलबे साच हूँ महादेव भोला दास बना देला सरे हो आई और पीछे और पीछे और पीछे और पीछे ठीक बा बैठिए तो आप यहाँ ये आपके हाथ में त्रिशूल पकड़िए आंख मुदिए सांप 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 ऐसे कीजिए हाथ ताकि हमरा पर हैंग करे फुफकारी ठीक आई बिचला उड़ी हैंगा हैंगा ही लेके चल क्या देखना पड़ रहा है आंख मुद रउगा मत हंसी रउगा आंख मुदले रही और सही हाथ रख के बस सोज हाथ और राउर ताकि ना राउर ध्यान पूरे खातिर परी लोग आई हां ठीक बा देह में सटी लोग सेंट महकाई लोग लेकिन आंख नहीं खे खोले के ठीक बा ना हिलाई डोलाई लो खाली अंगुरी है हिले के चाहिए टाइट करी है टाइट कर हां अरे तो अपना नगरिया से चलली हपरिया अपना नगरिया से चलली हपरिया हाय हाय अगोरी डार चमका के नचला बली तपली भोड़ा जी के मनवा डोलावे लगली और भोला जी के मनवा डोलावे लगले आय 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 ए सखी का सकी ई तो भोला जी आंखें नहीं खोला। नहीं की खोला और तनी शॉट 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 अरे सट न हो पीछे से शॉट की लोगों को देखी है ना से शॉट पीछे से नाच तारी गाव तारी तूर तारी तनवा तब नहीं टूटेरा मसीव के ध्यानवा हाँ तो कोई जतनवा टूटला ध्यानवा अब
परी मन मन देखो ना लजाए लगली तो नाच ली गावेली कमरिया हिलावेली जियो जब परी से ध्यान ना टूटले भैया हाँ अभी है काम देव चलल बड़े हाँ एगो पतई के सहारा लेकर के भगवान भोलेनाथ पर हाँ पुष्प के बाण मारो तड़े पांचवा बाण जब रुआ पर लागी हे दे आंख मत खोलम तो हमरा पर ताके के बा ठीक नु हमरा पर ताके होने ना मारे दो पहिल के हेने से खींच के मारी एने से ना लागल हेने से मारे दो मारी पीछे से हट तो हट हट तो हट ए ढिचा हां ने भाई हेने से मारे दो चार को भल्लू तीन को 4 गो रक्काव के हेने से भयल का जैसे पांचवा मान मरले हो कि ना काम देव हाँ तले भोलानाथ के त्रिनेत्र खुल गए हाँ आ त्रिनेत्र खुलल तो सीधे फोकस जाता के करा के कराप काम देव पर हाँ वही जे तुरंत गप संजर के भस्म हो गइले जा अब रति रोत रोत आवतारी उनकर मेहरारू हाँ हमरा सामान के तो मार के मुंह आदे नहीं रुआ हाँ कुछ करी करी अब कहले कि जा जा द्वापर में शंभुनासुर के पेट से तहार पति जन्म ली है जेकर नाम प्रदुमन आ तले उ हटली कि ना हाँ आ तले आगे आगे विष्णु भगवान हाँ। सारा देवता लोग हाँ विष्णु जी गायल आवाज लागल बा का भोलानाथ कहतर कि विष्णु जी अरुआ कहाँ आयल बनी विष्णु जी कहतर अरे बियाह बाबा करिया पर रौरा उठी हमरा से जाके रउए खातिर राजा हिमांचल के बेटी हाँ एक पैर पर खड़ा होकर के तपस्या कर रहल बाड़ी हाँ रउए के पावे खातिर रउआ कहतनी बियाह की करी आए एक तो दुआ हाँ दूसरा में बौरा हाँ हमरा से कौन लड़की करी बिया बार बाबू आन दे भोला बाबा कहले कि एक तो बौड़ा हाँ दूसरे में दुआ हाँ आ तीसरे में कौन लड़की करी है बौड़ा से बियाह हाँ देवता लोग कहता कि ये भोले दानी रौरा सब जनता बोले दानी रौरा सब जानता रौरा सब जानता जान के बनिले बौरा होए बाबा जान के बनिले बौरा बाबा करिया बन रौरा बियाह बाबा करी हम दूल्हा बनम तो बराती के जाइए सब तो बराती है भोला बाबा कहले कि मान के चलो बियाह करब हम हाँ तो दूल्हा तार लोग के कहला से बन जाए तो बराती के जाए तो सब ऋषि लोग देवता लोग कहता का तो बढ़ाई का बढ़ा लो हमनी के बनम सब बाराती रौरा दुल्हा बनी भोलानाथ कहले कि ठीक बा ठीक बा ठीक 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 वो लड़की के पहले परीक्षा लिए अच्छा लड़की के तब बियाह हुई अच्छा
भोला बाबा कहले कि वो लड़की के पहले परीक्षा ली आई हाँ कि हमरा के दिल से चाहती है कि ना एकरा बादे बियाह हो। हाँ जाए रहना पड़े चले सब ऋषि लोग से भोला बाबा कहले कि जाई रुआ परीक्षा लेके आई तब तक हम यही जे इंतजार करत तनी बैठी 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 बैठी। भोला बाबा कहले कि परीक्षा लिए तले सब ऋषि लोग गइल बा बियाह काटे। हाँ आजे बियाह नहीं खे काटा ना पहले हूं काटा तरलो। हाँ पार्वती जी रट लगौले बड़ी। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। पार्वती केकरा के पावे खातिर तपस्या करत तारू? हौ बौड़ा हवा के गांजा पिएला चाय बनावे गाजा पी के भक्त ओकरा रहे खातिर घर दुआर नहीं खे भांगो पिएला कैलाश पर्वत पर रहेला। हाँ आ तू ओकरे के पावे खातिर पागल भइल बाड़ू। हाँ सब ऋषि लोग बियाह काटता कहता का ऐसन बर खातिर ऐसन बर खातिर तब तू अनेर करेलू ऐसन बर खातिर अरे तो जेकरा के घर ना दुआर नहीं बा अब भांग छोड़ी दोसर आहार नहीं बा। एक जना बियाह काटते बारे तले दूसर का जना हुमोच के चढ़ जाता। बियाह के फिर में बाड़ू गाला में सांप के माला पहने लो। हाँ फफकारी ओकरा से बियाह मत करो। हाँ वो गोगो पिएला हम तो ये फेरा में बनी अगर जो तहार बियाह हो जाई हाँ तो कैसे कटी अरे कैसे कटी अरे कैसे कटी हो रहा मैं कैसे कटी बजेरी संगे जिंदगी कैसे कटी तले एक जना कहत रे कोटे के तू कहत रे कोटे के बात हटावा हमरा तो ये नहीं बुझात कि कैसे पटी। अरे कैसे पटी अरे कैसे पटी हो रहा मैं कैसे पटी बजेरी संगे जिंदगी कैसे पटी पार्वती जी सुना तारी की भोलानाथ के लोग शिकायत करता हाँ लेकिन एक्शन नहीं खिले। ना पार्वती जी के दिल देख के कवि एगो गाना लिखले का कि प्रेम पगल से जेकरा हो जाई ओकरा राज के कुमार का होई पगल से जेकरा हो जाई ओकरा राज के कुमार का होई। प्रेम पगले से जेकरा हो जाई हाँ जाई ओकरा राज के कुमार का होई। का होई आ छूछे भात जकरा अरे असही घोटाई तो छूछे भात जकरा असही घोटाई ओकरा चटनी अचार का पार्वती जी कोई के बात ना बोलिए के हाली जब खीस बरल नो इनका हाँ डांट के कहली कि सुनी सुनी मुनी बाबा ए सरवा लोग के मतलब का बा हम न मानम केहू के सलाह आ जब करम तो करे वो गजेरिए से बियाह अब जनी उनकर निंदा करी अब भलाई यही में बाकी अब अपन अपन हुआ सब रास्ता भागल बालो गिरत परत भोला ना से कहत लोग ए बाबा ये बाबा लड़की तो दिल से चाहती है हे कतनो भी यहाँ कटनी हो कटल हो ना ना भइल है हेजा से चाहती है हेजा से हाँ है दिल से चाहती है। हाँ ओकर परिचय हम अच्छा काहे हम लेनी है तो दिक्कत बा आए बिहार बोर्ड के ठिका ले ले परीक्षा रउआ ले हो आए कोनो दिक्कत ना जाइए स्वामी
स्वामी त्रिशूल भोलानाथ उठौले बाड़न आ चलो तारे पार्वती जी के परीक्षा अब स्वयं लेवे खातिर हटाओ रे भाई ठक वाह आई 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 हो कौन पसे आई हो कौन पसे हो कौन पसे आई बांध के आई बांध आ गई नहीं पार्वती खोलो खोला खोला डोरा के बनी खोलो तब ना। डोरा के बनी बताई पहले खोला खोलो पहले अखिया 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 हमरा के वरदान दी हम जेकरा के चाहत नहीं ओकरे से बियाह हो आंखवा तो खोलो खोला पहले वरदान दी पहले खोलो पहले वरदान दी पहले खोलो खोला ना पहले वरदान दी पहले खोलो खोलो खोला। पहले एक खाली खोल के तो देखो खोल के खोलो तो पहले खोल के देखो आहा अखिया अखिया भोलानाथ कहले कि एक बार खोल के तो देखो देखा पार्वती बता तो कले बड़ी आंख खोल के हाँ आ जब देखले बड़ी तो साक्षात सामने भोलानाथ हाँ जाके आ चौकी में गुरवा पर गिर जाता रही आ कह तरीका आरे राऊ रे कारणवा ए सैया जी अरे तेजनी हो रौरे खातिर का कहलू पार्वती अपना मुंह से बोलो रोडे खातिर घर परिवार सब कुछ छोड़ के आ गइल बनी हे स्वामीनाथ रोड़ा ऐसा वरदान दी कि रोडे से बियाह हो जाओ रौरे का रनवा ए भोला जी आए हाय तेजानी हो रौरे कारणवा रौरे कारणवा रौरे कारणवा रौरे कारणवा रौरे कारणवा ए भोला जी स्वामीनाथ ते जहनी रे भावा रोड़ा वरदान दी कि बियाह हमर रोडे से होखो आशीर्वाद बा आओ तू अपना घरे जा तारा दुल्हा बन के तारा घरे सिया में हाँ सोया मैम भोलानाथ कहले कि तू घरे जा तहार सपना पूरा होई होई आ हम दुल्हा बन के तहरा घरे सोए आएब हाँ आ भोलानाथ ताले ने कैलाश पर्वत पर निकलल बाड़े हाँ आ पार्वती माता अपना घरे आके बाबू माई से बतौले बाड़ी कि जेकरा के पावे खातिर हम तपस्या करत रहनी ऊ हमके मिल गल बाड़े राजा हिमांचल पार्वती माता अपना बाबू राजा हिमांचल से कहले बाड़ी बात अब तिलक लेकर के कैलाश पर्वत पर के जाता के एगो पंडित जी हाँ। एगो हजाम हाँ। राजा हिमांचल जी निकलल बाड़े प्रसंग के हम यही जा खड़ी पाई लगौनी प्रसंग अच्छा लागल ओके तो एगो ताली बजा कर सब भोलानाथ के मान